Nihang arong along rihing ame kangsip pen ejon achainong kithi. Kardom, neli Birta Live thanbangpi Sami Rini Mailin Timungpi. Lason angton pen birta arjupon ik tha. Nijang Karbi Anglong District Kheroni Nihang arong along rihing ame kangsip pen ejon achainong kithi. Rihing ame ari anujok along kachiroklok ajoksi kithi ilong. Chainong kekokdam ingdeng throksi lo kecharli a-osopi Monica Ingchaipi apran ke jokchitlo. Bonta chainong ke adim along amat thitanlo. Bangso rihing ame ari tomon arve kethepik ajok anujok along kachiphuklok ajoksi bangso alam kedo ilong. Bangso alam aputhak halabangso ahavar arat atum chethan kirsi do. Kheroni pen Joyram Kathar report. और सर, गोरू एक छोटा लड़की लेकर आता रहा बांधने के लिए। हाँ। गोरू भाग के गया है, पोस में लग गया। हाँ। पोस में लगने के बाद से गोरू वहाँ पे पूरा करंट में हिलता है। वो हाँ। लड़की इधर छोड़ के थोड़ा दूर भाग के आया, वहाँ पे खड़ा होकर जा भी तो नहीं सकता है। हाँ। और जाकर भी वो गोरू गिर गया, तब ये लोग गाँव में खबर दिया। हाँ। हाँ, गोरू बांधने के लिए लेकर आता रहा रस्सी, और गोरू भाग के जाके वहाँ में सट गया खूंटा में। कितना बजे का घटना है तो? ये 7 बजे के लगभग। करंट एक्चुअली कैसे आया वो खूंटा में? वो क्या हुआ ऊपर है? का पोस्ट जो लगाता है ना, वो फिटिंग करने वाला, मिट्टी का, वाला, हाँ। वो टूट कर और गिर गया तार पर, लोहा पर। लोहा पर तार लगा है। हाँ, लग गया और उसके बाद से वो तार सटने के बाद गोरू जाके उसमें सट गया। आप अभी क्या बोलेंगे? क्या से, मतलब गरीब आदमी है सर, क्या बोलेंगे, गरीब आदमी है, थोड़ा उसका कोई हेल्प मिल जाएगा हाँ। तो ठीक है, वो भी आधी उधी पालता है गोरू, हाँ। लिया के रखता है, तो उसको थोड़ा हेल्प चाहिए। তো বান্ধিব আহিছিলা? কেইটা বজাত আহিছিলা? 7 AM। 7 o'clock। অ, 7 o'clockত আহিছিলা। কেনেকে কি হৈছিলে? গৰু বান্ধি পেলাই ইফালে আহিছে আৰু এইটো কাৰেণ্ট খুঁটা? অ। কাৰেণ্ট খুঁটাত কি কাৰেণ্ট আছিলে? গৰুটো কাৰেণ্ট খুঁটাত লগাৰ পিছতে মৰি গৈছে। অ। তুমি তেতিয়া কোনখিনিত আছিলা? আমি? হয়? এইফালে আছে। ওচৰতে আছিলা? অ। তাৰপিছত তুমি পঢ়া নে নাই? হা? তুমি পঢ়া? কোন ক্লাছত পঢ়া? Class 7। ক্লাছ 7ত? যেতিয়া গৰুটো ছটফটাই মৰিছে বা ছটফটাই আছিল, তেতিয়া তুমি পলাই গৈছা নেকি তাৰপিছত? তাতে থিয় হৈ আছা? ইয়াতে আছে আমি। তোমাৰ একো হোৱা নাই? একো অনুভৱ হোৱা নাছিলে? Pini birta abangke labangsi kangton pon iklo, lang bom tha Birta Live.